आई भैया हम देवराज सरगम आप तमाम भोजपुरिया श्रोता सुनवैया के गोर छुके गोर लागत अरे बनल हो बबुआ। और आई देखी हम एगो कृष्ण भगवान जी के सोहर गावे जा रहल बानी। हमके आशा ना बल्कि पूरा विश्वास बा कि ई सोहर आप लोगन के जरूर पसंद आई, एकदम पसंद आई हो। और आई देखी ई सोहर कैसे बा। कैसे कैसे अरे कान्हाली होले मथुरा में जाना मामा हो, कंस जेल दर में आना कान्हाली होले मथुरा में जाना मामा हो, कंस जेल दर में आना जेल दारावा जावा जेल दारावा जावा हो, जेल दारावा जावा सूत गईले पहरू पहर दारावा हो, कंस जेल दर में आनावा मथुरा में जाना मामा हो, कंस जेल दर में आना हरे राम हरे राम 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 हरे कृष्ण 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 हरे हरे। जब देवकी और वासुदेव जी कंस के जेल में रहले तबे कान्हा जी के जन्म भइल है। देवकी वासुदेव रहले कंस जेल खाना कंस जेल खाना हो, कंस जेल खाना जेलिए में भइले लालानामा हो, कंस जेल दर में आनामा मथुरा में जाना मामा हो, कंस जेल दर में आनामा हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे। बचावे खातिर वासुदेव सूप में उठा के लेके चल दिहले। वासुदेव बबुआ के सूप में उठवले सूप में उठवले हो, सूप में उठवले पहुँच गईले नंद के भवनमा, कंस जेल दर में आनामा कान्हाली होले मथुरा में जाना मामा हो, कंस जेल दर में आनामा कान्हाली होले मथुरा में जाना
नामा हो कंस जेल दर में आनावा।